ए टोळा विंधतो आवे बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे ए कोईना बाप नो नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे ए बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे ए कोईना बाप नो नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे ए दुश्मन होय भले 500,000 में लड़ी ले भाई मारो एकलो बाजार में दुश्मन होय भले 500,000 में लड़ी ले भाई मारो एकलो बाजार में ए बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे बाजार में आवे ई टोळा विंधतो आवे ए कोईना बाप नो नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे भाई मारो ए कोईनो केवू ई नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे आवे ए नक्की मारो वावाझोडू आवे बैलूनी जदायना फोटा ने वीडियो में गमे ते आईडी खोलो लाइक मिलियन में हलावी नाखे बाजार फेसबुक इंस्टानु स्टोरी टेटस में हाले वनवे मारा वालानु करीने बतावे ना बोलीने बगाड़े जेवो समय वातेवर देखाड़े करीने बतावे ना बोलीने बगाड़े जेवो समय वातेवर देखाड़े ए बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे ए कोईना बाप नो नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे ए कोईनो केवू ई नो माने ई नक्की मारो वावाझोडू आवे ए नक्की मारो वावाझोडू आवे ए भले मारा जगदीश भाई भले आ संजय आ वाजीगर जान ए भले मारा हिरेन भाई भले आ युवराज बापो बापो ए भले मारा जसोदा नगर ना सुसरा भले भले मर्जी ना मालिक पसंद नथी गुलामी ज्या पड़े त्या समझो जीत होय पाकी मोढे करेवा अने पासण करेगा नहीं मळे कोई दी जुवाए ना लोई मां ए जिंदगी जीवे भाई खुली किताब थी ताकात होए वाची ले हिम्मत थी जिंदगी जीवे भाई खुली किताब थी ताकात होए वाची ले हिम्मत थी ए बाजार में आवे ए टोळा विंधतो आवे बाजार में आवे ए टोळा